Bismillahirrahmanirrahim. Gobro is for a topic computer, the wonder machine. Also, gobro main topic. That is per eski sub topics. As per use of computer. As per gobro types of computer. The as per gobro difference between computer and humans. The all is gobro image exercise. The ki सवाल दिया. इस वुचो क्या दिया. तो गॉडनुक पार्ट छ gobro. Let's write यानी अस लेखन यमन हन जवाब तो गॉडनुक पार्ट छ दित A part fill in the blanks using the words given below अस और एक word दित तो अमे word छ अस विचिन कुस कतत लग अस छ यम fill in the blank अस यम blank इन दित हम छ अस करनी पूर गॉडनेथ दित hospitals games decisions records record गो ब्रो यानी record युस अस कुन ति चीजो का record छ आसा पानस निश सुई record तम रिकॉर्ड्स डिसीजन गए गोब्रो कहाँ डिसीजन नुन यानी कहाँ फैसले नुन गेम्स गए गोब्रो गेम छु तय पता है हॉस्पिटल्स गए गोब्रो हॉस्पिटल्स है यानी हस्पताल छु तय पता तो गोड ए पार्ट लिखित ए कंप्यूटर इज यूज्ड फॉर कीपिंग डैश डैश ऑफ ऑल द टाइम्स कंप्यूटर छ एमा यूज करने क्या थाय थावनुक सारे टाइमुक क्या थाय थावनुक हॉस्पिटल्स मा इज गोब्रो गेम्स मा इज डिसीजंस मा इज तेल क्या इज Shabash records. Pachu go ब्याक A computer is used for playing dash dash. Computer छ एवं use करना क्या था गिंदा खतर गिंदा क्या छ इस गोब्रो हॉस्पिटल छ गिंदा गेम्स छ गिंदा डिसीजन शाबाश गोब्रो गेम्स यानी गिंदा छ अस गेम्स Pachu go bro 3. A computer can be used to prepare reports at dash dash. दबा computer है को इस्तेमाल करित report बनावने खतिर कत reports कत छ ऐसे आसान गोब्रो बनावे शाबाश hospitals hospital यानी hospitals में अगर इस कहाँ ते test छ करा कहाँ ते कुन ते किस्म का test करा तो पच इस computers पे तमुक report छ तैयार गसान तो ब्याक छ गोब्रो दित humans can take their own dash dash दपा इंसान हेक पाने पनिन क्या थाय नित पनिन फैसले यानी decisions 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 तो इत कन कर एस गोब्रो fill in the blanks इन पत छ लिखित ये इन पत छ गोब्रो ये बे दित Part B छी असली लिखते A part B छी गोब्रो write T for true and F for false यानी यम गलत छ तमन छ अस लेखुन F बितकन यानी false यम true छ तमन छ अस लेखुन T बितकन तो गॉडनुक पर we cannot draw pictures on computers दबा अस हेको न पिक्चर बनावित कंप्यूटर्स पेट की गोब्रो ये छ ठीक यानी छ गलत शाबाश ये छ false तिकेज अस छ कंप्यूटर्स पेट काम ते हेकान अस छ तत pictures ते हेकान ड्रा करित तो ब्याक छ computers always give correct results computers छ अस हमेशा दिवान ठीक रिजल्ट ये गो गोब्रो true पच computers have artificial brain युस computer छ आसान अच artificial brain आसान छ गोब्रो गो true आसान छ तात brain क्या छ वना CPU शाबाश computers are used in shops for printing tickets दपान कंप्यूटर छ शॉपन मज ते यानी दुकानन मज ते इस्तेमाल करने केम खतिर क्या प्रिंट करने खतिर टिकट दुकान मज छ गोब्रो टिकट करान प्रिंट करान छ के छन करान तिकेज टिकट छन अस दुकानस में आसान जरूरत के वो फॉल्स बल्कि छ मज आसान हॉस्पिटल्स मज या हम छ आसान ये एयरपोर्ट्स पे या बे कुन जाय जरूरत या रेलवेज तो ये आसान जरूरत कंप्यूटर्स कैन मेक कैलकुलेशन दपान कंप्यूटर पे कैलकुलेशन हेकान करित तेल क्या लिखो ट्रू टी कंप्यूटर्स आर नॉट यूज्ड इन बैंक्स रेलवे स्टेशंस एंड एयरपोर्ट्स दपान कंप्यूटर छन इस करा इस्तेमाल बैंकन मज तो बैंकन मज ऐसु तुई सारी गमन गसान छ तत कंप्यूटर तत सारी मज ज्यादा तती गसान कंप्यूटर यूज तो तेल लिखो अस अत फॉल्स Teachers can make use of computers in the classroom. दपा टीचर है कंप्यूटर यूज करित कत क्लासरूम्स में है क्या करित तेल क्या लिखोस ट्रू
تہٕ یِتھ کٔنۍ مۄکلٲے اَسہِ یِم 2 پارٹ تہٕ باقی کَرو أسۍ صُبحس اِنشاءاللہ. چھُ کَمٕے گوٚبریو کَمٕے کٲم بیٚیہِ تہٕ یہِ کلاس منٛز مۄکلاوو أسۍ یِتہِ. یہِ چھُ ٹِک د رایٹ آنسر اگینسٹ د سپیس پرووایڈِڈ. ییٚتہِ چھِ دِتھ سپیس یَتھ چھُ ییٚتہِ چھِ کینٛہہ ییٚتہِ چھِ 3 آنسر چھِ یِمن دِتھ یِمن چھُ رایٹ آنسر اَسہِ. اے کمپیوٗٹر سٹورز اے لارج ایماوُنٹ آف ڈیش ڈیش. مٔنی چھےٚ کران اِنفارمیشن چھےٚ کران واٹر چھےٚ کران. کمپیوٗٹرس منٛز کیٛاہ چھِ أسۍ تھاوان أسۍ چھِ تھاوان تَتھ منٛز مٔنی کِنہٕ اِنفارمیشن کِنہٕ واٹر چھےٚ بس أسۍ کیٛاہ چھِ تھاوان تَتھ منٛز اِنفارمیشن. یِمن منٛز چھُ لیکھُن گۄڈٕ مٔنی. اَتھ گوٚو رایٹ آنسٲرٕس ٹِک د رایٹ آنسٲرٕس یعنی اِنفارمیشن یَتھ چھُ اَسہِ دیُن گوٚبریو ٹِک. پَتہٕ چھُ اے ڈیش ڈیش کین ناٹ ٹیک اِٹٕس اون ڈیسِجن. کیٛاہ تام ہیٚکہِ نہٕ پانے ڈیسِجن پَنُن نِتھ. مین کمپیوٗٹر بوتھ مین ہیٚکہِ نِتھ کمپیوٗٹر ہیٚکہِ نہٕ نِتھ کِہیٖنۍ أسۍ تھاوو یَتھ ٹِک یعنی کمپیوٗٹر. اے ڈیش ڈیش کین ٹیک اِٹٕس اون ڈیسِجن. کُس تام ہیٚکہِ پانے پَنُن ڈیسِجن نِتھ. لیپٹاپ ہیوٗمن ڈیسکٹاپ اَتھ گوٚو گوٚبریو ہیوٗمن یعنی اِنسان. پَتہٕ چھُ گوٚبریو بیٛاکھ ڈیش ڈیش اِز یوٗز ٹُو وِدڈرٛا مٔنی. کَمہِ تانۍ پٮ۪ٹھ چھِ أسۍ پَنٕنۍ پونٛسہٕ ہٮ۪کان کٔڑِتھ. سمارٹ فون لیپٹاپ ATM. کَمہِ پٮ۪ٹھ چھِ گوٚبریو کَڑان شاباش ATM. تہٕ یِتھ کٔنۍ مۄکلے أسۍ گوٚبریو فِلحال یِہن تہٕ صُبحس پَرو أسۍ اِنشاءاللہ نوٚو سبق.